अब भरल सभा में नचैती तहरा बहिनी के भरल सभा में नचैती तहरा बहिनी के भरल सभा में नचैती तहरा बहिनी के भरल सभा में नचैती हित के बहिना के बिचही में देहिया मोटैले हित के बहिना के बिचही में देहिया मोटैले ओहो चैन ना रहे सरऊ दीदिया के ले अइता चैन ना रहे सरऊ दीदिया के ले अइता चैन ना रहे सरऊ हुआ जी के ले अइता आ भरल आंगनवा में नचैती तहरा बहिनी के भरल आंगनवा में नचैती तहरा बहिना के भरल आंगनवा में नचैती तहरा बहिनी के भरल आंगनवा में नचैती तहरा बहिनी के चली होला होल के पिसाई लाल मोरे जाई होला होल के पिसाई और रघु साले साहब के नाम हर्ष तो का कहे के बा कि हर्ष जी के पाछावा छपाई हर्ष जी के पाछावा छपाई लाल मरचाई हाला हल के पिसाई लाल मरचाई हाला होल के पिसाई और दुल्हा के मतलब लड़की के पापा के नाम अजय सिंह आजो लड़की के पापा के नाम अजय सिंह तो कहेगी का बा कि लाल मरचाई हाला हल के पिसाई लाल मरचाई हाला होल के पिसाई अजय के पीछावे छपाई अजय के पीछे छपा औरी का होई भैया यतने छपाई तो तने भभाई अरे जतने छपाई तो तने भभाई आ रघुआ के बड़ी मजा आई जी हमनी के बड़ी मजा आई जी हमनी के बड़ी मजा आई हमनी के बड़ी मजा आई तोहर बहिनी के सोना ना रहे सरऊ सोना ना रहे सरऊ हुआ के ले अइता अकेले तो बुआ अकेले तो सोना ना रहे सरऊ माई के ले अइता आ भरल आंगनवा में नचैती तहरा बहिनी के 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 बर्तन ना रहे सरऊ दीदिया के ले अइहा बर्तन ना रहे सरऊ दीदिया के ले
चलिए कहे के बा